गणेश चतुर्थीत आता एक 4-5 दिसांक गणेश चतुर्थी येवपाची आसा आणि अशा टायमार जे मिठाई जे मारवाडी मिठाई तयार करता तितून एक अशें दिसता की खुबशे मिठाईवाले भेसळ करता आणि तातून आमच्या लोकांच्या आमच्या भुरग्यांच्या जिवाक हानिकारक आसा। ह्याच्या खातीर सत्तरी पत्रकार संघान की एक आपले 4 दिसां पयलीं FDAन जे धाड घातली हांगा वाळपय मिठाईच्या दुकानार आणि 2 दुकानां सील केल्ली, पण त्या दुकानदारांनी आपली दादागिरी दाखवून ती सील तोडून परत दुकानं ओपन केली। त्या दुकाना संदर्भात आम्ही विचारपूस करपा खातीर आम्ही सत्तरी पत्रकार संघ सेवक आयिल्ले आणि तांकां आमी फाल्यांचो एक दीस दिला की त्या दुकानाचेर कारवाई करची, तशेंच इतर 2 तारीख पर्यंत जे बाकीची दुकानां हाजी FDAचें लायसन ना, ट्रेड लायसन ना आणि त्या दुकानाचेर कारवाई करची, कारण आमचे जे बारीक भुरगे हांगा स्कुलाक येता ते पॅटीस खाता, सामोसा खाता आणि तितून त्या शिवाय मिठाई खाता आणि ह्यातून जर काही आरोग्याक हानिकारक जाता तितून एक कोणाचो जीव वचपाची शक्यता आसा। ही दुर्दैवी घटना घडच्या खातीर घडच्या पयलीं नगरपालिकेन तेजेर कारवाई करची अशी आमी सत्तरी पत्रकार संघान मागणी केली आहे। बऱ्याचशा नागरिकांनी एक भय निर्माण झाला की अशा प्रकारची मिठाई किंवा अशा प्रकारचे पदार्थ आमच्या भुरग्याक हानिकारक किंवा प्रत्येकाच्या आरोग्याक हानिकारक ठरचे ना काय कितें, ताका लागून आमच्याकडे खूपशे जाणांनी प्रश्न मांडल्यानंतर आयज आमी सीओक विचारपाक येयले की अशा प्रकारच्या दुकानां जी आसात लायसन विदाउट लायसन कशा प्रकारे चालवूंक शकतात, तुमचे म्युन्सिपालिटी हांकां लायसनां ना, परमिशनां ना, अशा परिस्थितीन दुकानां कशी चलतात हे आमी विचारपाक येयल्ले। आमकां सीओन अशें सांगलेलें आहा की वाळपय जी दुकानां ज्यांच्यांनी ज्या दुकानांक ट्रेड लायसन तेंच्यांनी दिवंक ना ती दुकानां आमी ताबडतोब बंद करतले आणि तेंचेर कारवाई जातली अशी आमकां तेंच्यांनी आमकां सांगलेलें आसा। आणि आमी परत एकदां मागणी करता की वाळपय जी दुकानां FDAची किंवा फूड एंड ड्रग्साची जी लायसनां ना ती दुकानां कृपया चालू करची न्हू, कित्याक प्रत्येकाच्या आरोग्याक हानिकारक ठरणारे जे पदार्थ आहात त्याची विक्री कृपया करचे न्हू आणि लोकांचो जीव आहा तो धोक्यान घालचो न्हू अशी आमची एक सरकारा कडेन आणि FDA कडे मागणी आसा।